दया बिट्टू, तमार पोताळेमा मार भजन करी दिग्या तो गुरुनी प्रार्थना नाही पाहतो। अरे बिट्टू केलो तुझा, हमारे भजन करी आलो होता, वेळ जावा। हा, 5 मिनिट। रजोगुण पिशाचे पर गेदा देन दिग्या कदे जितन मत आजो कवन। हा, जय दर। सामळे सज्जनो। मारे वा प्यारे वा भजन चाहे, सोटा गवा गोगळ। बोले गणु बापू महाराज की। बोले चंदू बापू महाराज की। आतेरा लोक घणे साळे छ। आवने। आणि वाते बी ओळखच। शाबाश। खाली फक्त आश्रमेच कोनी मोहन। ओळखतानी केरेचा भजन पसंत आरो कोणती का, एक पण ओळखत जायचं आपणे। वो नेक्स्ट वार। हा। पण लोक ओळखच काही के ना। कसे को? मारी याडी हो। आव। मारी सुरेश्वरी की माता भेने बेटी तर। हाव नी। लोक बी बेटेच। हाव नी। माटीन वो काही केलो तो नर नारी परण दिने तो माटी काही खजना छेडनो। हा। माटी काही खजना छेडनो। हम काही के काही। हा, हम काही भांडे। हम काही के। हमार हम सचिन और ए तारो खूटा छेनी को तो मतलब काय? हा, गमा को ये। तुम्हारे का नाही होतो। हा, कुणसे अंधारेम बला लेगी ती? दिटो। कना दिटी का? कना दिटी? एडिया। राते में दिटीन बेटा से ना को तुम इनको तो काय करे? कत पाड़ी इंडो चो बेटा। तुम्हारे की हाथ में कोण हात देनो थारे? आओ। कधी होता देनो रे? खूटा काही कामेरो छे। वातेर तोड देनो रे। शाबाश। देनो, देनो। हा। देनो रे। अरे एकच बोलते जब कोई बोले नहीं। हा। सांभळ एवढी वात। वाईट शब्द जाय छेनी। छेनी मोहन। लाड। ओ कोनी। हा, मिठा। कोनी, मधु तू सांभळ। हा, कोनी बाबा। हा, तार देतो बाबा। तारो होटला माझा मारो। शाबाश। खूटा। शाबाश रे भाई। नवमी नारे जणा। It is fire. Brand छे। ब्रँड छे। नया कपडा तो नया पेरला, मला तो चेटी तो माई फाटल। तोन घणा मारू छु देखतो। हा, गताला रे, गताला को। मार खूटा छेनी पोचोता। हा, देखा, कद कमावत हा? काय? इशारो करो तू रे। तोन मारू छु देख पप्पा। देख इशारे में माई बात है। येऊन तर वाते। हा, काय इंग्लिश? संबोई दयो भेन। सारी तांडो। सारी तांडो अंगार लगाती हिंडरी जो, ए, राडी। ए, राडो। खूटा छेनी तो छो। हमार तो दिले खूटा गमा। वरण कना दिटे सचिनेर तम। देखोड़ी। हा? ए, आओ। हा, काय हरी दात काढ रही है? ए, दाताली। ये काय हरी दात काढ रही है? हा। इंदुर पेट कलर घाटे आज। और बैंक में जो पेट नाखी दो। शाबाश। ये सचिन छे। काय बी करता सोटा गमागो देखन फारे जो तांडे रे। मा तो सोटा गमाय का बा, मार मजबूत सा। तू तो माथे पर पाड़े छी ओंडी, तारे थाई यार वच मारी। मार लोक मन बलावच येर सारू। हा। मारकन पुराण सांभळेर कम। शाबाश। मन बड़े चलती सारू बलाव। हा बरे। आणि मारकन फुटा छेनी बोलतो। इदे भियानो, इदे हनुमत बोलो केरे चेवडी फुटा फुटा मत लाव केरे। ये छेड़ेनी आपण। हा, वेगो, वेगो, जायदा। आता छेनी। शाबाश। लाय शिव प्राणी लावतो। हा, मीठो भजन चाय, कॉमेडी करो, मीठो। काम कोण वापस मांगतो ते तयार। हा। ना दिनो तो भजन छोड दे ना। शाबाश, सोटा गमागो तो पराती दवाखाने जाणू, एक्सरा करा बतावू छू। पण छोडू नी, म मार रे, मारो भाई हनु वेगळ तो मनी वेला लागा। अवडा मोटो काई वाया कराऊ। ये घर पाडी गेला बेटो तिरे, हे तारो सत्यानाश। हे मार खूटा का छे की तू? वा पाकिस्तान बॉर्डर वर करलान चार छच्या पर प्रांत पर एक छोरा जडा मेलो तुझी माहिती रे। हे करेक्ट रे, तू भी रेडीमेड मेलो छे रंडवा। करेक्ट केरी छो, काई गलती छे? मन तो फोन करे रे, देख कुंवारी करावो तो तारो सत्य। हनुमान वाते, एक्टिंग। एक्टिंग। सोटा गमागो, मंगी। ए, खूटा छे निकला को, खूटा। मत मार मेली आडो घागरो, सचिनेरो। ए, सोटा गमागो। जत्रा लगू तार फेटिया लगडो वेनी। शाबाश। इशारे में डोब नाखो भाई। तुझ्या माथे पर पडे जीवन। तार देवीरो अंत कुमा। तार देवीरो जन्म कुमा। ए, मन विचारे पडगो बा, तारो गमागो तो मन ची। हा, जय। ए, काय गोच? टाइम लागतो तो, तारो पॅन्ट लूज ती कच। टाइम, ओ, गमागो कच। ए, तू काय मार सामची काय उंदर सामची तू? म उंदर सामचो। हा, हा। एक जमाने एक पवार हेरच। हा। लोक नर नारी कीधे। शाबाश। तार तांडरी कोणच, मार तांडरी कोणच। तार तो सोटा गमागे के ते मन देना की नहीं। कोई न पार कर लेगा। ए भैया दबा, ये मने क्या दबा मारे। ए, तोने का मन्ने का? ए, मत रे गमागो, बेलामची तू। मत। सामळ। हो। तोर भजन रो, प्यारे रो भजन कु कराव सामळ। हो। ई सचिन के तोर भजन ध्याने ती सामळ। बोल तू भजन कसो कोण? हो, बोल। ए, म देवी पुराण छू। माता छू, सचिन सोटा कत गमागो छ। होता दादरी कत दरो छ। काई रिसेती मारेची झोली, कोण खेरा दू प्यारेरी गोली। रवि भैया, सवार नसाब घालना को देखतो नो। गप्प एवढी डिग्रा। या वराजो रे, तुझी सोटा गमागो। शंकरी यो तम बाईयो। बाई ती बाई जणू। बाई ती बाई जणू, माटी ती माटी जणू। माटी के नाय छेनी, छोरी ती छोरी पैदा वेणो। हा, भियाव। छोरी ती छोरी पैदा वेणो, छोरा ती छोरा पैदा वेणो। एवढी सांभळो भियाव। सचिन काई केगो, माटी ती माटी जलम लेणो, बाई ती बाई जलम लेणो। एक ती आंग बाई मनक्या कर कोई नी जाणू तो तमार तम जण लेणो। जायेडी तो कुठे जाओ? हे, मोरी जनरल वात छ। हा। ई जनरल वात छ, ई जनरल वात छेनी, पुराणेर वात। हा, तू झंडा को काय लालपत्ती देखू समझे का? ये बाबू, सचिन लाल झंडा को काय लोई। माटी ती माटी जणा तुरे। पहिला सचिन काई कच, म घणो नानक्या सो छू, मन आयनी कर पूछू। शाबाश। अब घाल लागोनी, अब घाल लागोनी, अब निकळेची भार कु तू, बाई ती बाई करू, तारकन माटी छेनी, छोरी ती छोरी पैदा करू, कु निकळेची भार, अब बस पडा नी। काई बी करो, तू बी जणू, मु बी जणू, तू छता पर मन लागो ताणो। म माटी ती माटी कोण करो छा? हा, तमार तम जणू। भगवान नारद जणो छा, भियान मालक छे काई छा? शाबाश। भगवान नारद जणो छा। हावनी। आणि भगवान ब्रह्मदेव येतानी स्वतः 14 पिढेठाम जणो छा। हावनी। आणि केले जायो तब माटीचे पिढे कत खादो बी। अंगार कत तापो बी, कुर्सी जागा पर्यंत जणो बी। हा, तो पहिले मत जा। हा, जणे माटी न ती माटीच अवतार लेवो। हा। आणि बाई ती बाईच अवतार लेवो। देखो, देखो बा तांडवा, सचिन ती सचिन जणे लगाडो, बाई ती बाई जणे लगाडो। इतर तम जाणे बेटा सचिन बरोबर। हा, वही सचिन जण जण कडवण टुकरी केरोत ना। हमार सीमान हम रेडीमेड लाए थे और मिले। चार बेटा चार बापी, चप्पल जावणी कोणी गवायचे नाही, मोठे मोठे तांडे, मोठे मोठे गुडी भजन बोलू का? हा नी। चप्पल बोलू का? हा नी। तमाना एक फुटा फुटा अच्छा कन छोड दिले, फस्टे बाई लेके उठन मार दिया की तम। हा, रे दा। फस्टे मातानीच फुटा फुटा बोलत होता। हा, हमार हकीकत हम केरे ते सचिन काढाय तो काढाय तो आपला। ओरो वेला मानी तन कु के तन। फुटा छे निकल के रे। तुम्हारा वाया कु करा माम। हा, पण का बरोबर। काय वेंडी खोपडी हो। हा। साबळ भजन कळाव, भजन बोले तरीका छ। हा नी। कळाव तू साबळ। ए, हनु कळा तर तू। पहिले चार बेटा जणो छ। ओरे आगा। सनत, सनातन, सनकानंदन, सनत कुमार। शाबास। स्वतः वरे जीवेर माहिती चार बेटान पैदा कीधो छ। अरे बाबा। लारती जी सात बेटान, अन जी तीन बेटान पैदा करेवाळो छ, कु कु पैदा करूस म बताऊं छु। हा। हा, तो बाई। शाबास। मातीरो आधार न लागो, बाई ती बाई पैदा नो। हा। एका लोक काही निर्णय लगाडस, म लोक ऊपर छोडू छु। हा, नितर जी एक देवाचं तमार तानी बाई ती बाई जनरी काय के निंद्र हरू तो मलो छाडा। कोण? आ, ये बाजू। ए, जनरल वात से मालम छ, पुराणे वात तू वळखच वळखे वाळ। हा, नाही, गाणे आपण काही केन मजा मोहन। गाणे शाणे लोक जनात के रोज भियान की नई नई ती भजन बोलो। वळखच लोक। हा। आपण काही केन मजा मध्ये का लोक निर्णय काय करायचं? हा, वेगो। आणि मै जागा टेमलो नी, मारो भजन थांबू छु, मारो भजन। चार बेटा आए जना। बोल गणो बापू महाराज की। हा, आता भजन थापी, जो लोक लगाडी येनी तो जी समज आहे। माटी पैदा कीधो तो किदे कत्ते ती दूध पराय। हाव नी। हानो वेंडे लोक छ। वेगळा बाबा के दिले आपण से लोक सांभाळी देत रे। हा, माटी दूध कत्ती पराय पूछे।